कुण कुण रे भाई, दिनड़ा तो बातड़लियों बई, रात रो निंदरा बाई। दिन रात तो राम जी रो नाम कोई ले, बातों हाई को खंड, एक हूँ कह दूं के, वो के हूँ कह दूं। राम जी रो नाम तो ले भले कोई। रात रो जको रोटी खावतो ही खट, को नींद आयोड़ी होती। इण वास्ते सगराम दास जी के ए लारे लागोड़ा है दो। तो इण भजन में कहवे, राम भजंता कोडी भला, चोई चोई पड़ रही चांब। कंचन देह क्या काम की, भाई जिण मुख नहीं है राम। घणाणो फूटरो है और राम जी रो नाम नहीं है तो बा देह काम की नहीं है। और इयो तो बतावे सिंवरी किती काली रूप करारी, देख तो कालजो फाड़ जाए त्या, पण उणमें नवविधा भक्ति, भगवान पहला उणे घर गया। इण वास्ते राम जी रो नाम हुए बा उणो कोई पार ही नहीं पायो। तो इण भजन में कहे, अरे मात पिता री रे सेवा करणी, तीरथ गंगा मात रो। अरे मात पिता री रे सेवा करणी, तीरथ गंगा मात रो। अठे दियोड़ो आगे मिलेला, लेणो रे हाथों हाथ रो। अठे दियोड़ो। अरे संवरियो मिल जावे रे नेचो, राखो हाची बात रो। संवरियो मिल जावे रे नेचो, गोविंदो मिल जावे रे नेचो, राखो हाची बात रो। अरे नुगरे रे नर रो संग नहीं करणो, क्रिया चंचल जात रो। नुगरे नर रो संग नहीं करणो, मार्ग तो मुगति रो रे ले लो, सतपुरुषों रे साथ रो। अरे संवरियो मिल जावे रे नेचो, राखो हाची बात रो। संवरियो मिल जावे नेचो, गोविंदो मिल जावे रे नेचो, राखो हाची बात रो। अरे सतपुरुषों ने साची कही, मानो उणरी बात रो। सतपुरुषों ने नर नारी थे सगळा सुण लो, करण कोनी जात रो। नर नारी थे सगळा सुण लो। थारी मिल जावे ने तो राखो हाची बात रो। अरे सतगुरु साधन साची कही, ओ निजम रो लात रो। सतगुरु साधन साची कहवे, डर को निजम री। गोविंदो सन्यासी बोले, चेलो निर्मल नाथ रो। गोविंदो सन्यासी रे बोले, चेलो निर्मल नाथ। हमारी ओ मिल जावे रे ने तो राखो हाची बात रो। हमारी ओ गोविंदो मिल जावे रे ने तो राखो हाची बात रो। अरे, अरे मिल जावे रे ने तो राखो हाची बात रो। बोलिए द्वार गंगा मैया की, बोलिए भक्तों भगवान की। थे ही जियो जीव ने तारो, जीवनो राम जी रो है। तो के सांवरियो मिल जावे बातो ने तो राखो हाची बात। हाचो विश्वास राखो, सब बातों हो जाई। और विश्वास नहीं है तो की नहीं। विश्वास बिनो की नहीं। तो विश्वास हो जन सब बातों हो जावे। हाँ। तो अठीने केवे मात पिता री सेवा करनी। तीर्थ गंगा मातरो माँ बाप री सेवा करे। और घर में तो 68 तीर्थ घर में ही है। हाँ, गंगा जी जावणो काम ही नहीं, गंगा तो अठे ही है। अरे मात पिता री सेवा करनी, तीर्थ गंगा मातरो, अठे दियोड़ो आगे मिलेला, अठे दे हो, वो आगे तैयार है आपरो। अरे लेणो हाथों हाथ रो, हाथों हाथ है, इण हाथ दो, इण हाथ लो। अरे सांवरियो मिल जावे ने तो राखो हाची बात रो। अरे गिरधारी मिल जावे ने तो राखो हाची बात रो। फिर के नुगरे नर रो संग नहीं करणो। नुगरो आदमी है, उणरो संग नहीं करणो। ठा तो लक्षणों पड़ जावे हो। हैं? आगू तो को पड़े, पण उण खन्ने आवे जण ठा पड़ जावे। हाँ। हाँ। तो के नुगरे नर रो संग नहीं करणो, तिरिया चंचल जात रो। जो चंचल तिरिया आवे, उणरो हाथ नहीं करणो कदे। हाँ, तिरिया चंचल जात रो के मार्ग तो मुक्ति रो ले लो, सतपुरुषों रे साथ रो। सतपुरुष जको बात बतावे, बांरो हाथ कर लो, एड़ो रो हाथ नहीं करणो। अरे सांवरियो मिल जावे ने तो राखो हाची बात रो। अरे गोविंदो मिल जावे ने तो राखो हाची बात रो। पीछे के सतपुरुषों ने साची कही। संत महात्मा जिती सतपुरुष हुआ है संसार में, वो सब बातों हाची कही। सतपुरुषों ने हाची कही, मानो उणरी बात रो। नर नारी थे हंगळा हुण लो, कारण कोनी जात रो। नर है, नारी है, छोटा है, मोटा है, बूढ़ा, सबों ने हुणो अधिकार है। कोई जाति रो कोई कैसा बे ही हुण सके, और जाति आलो हुण को सके नहीं। इण वास्ते कहे कारण कोनी जात रो। अरे सांवरियो मिल जावे ने तो राखो हाची बात रो। विश्वास राखे हैंग बातों है। सतगुरु थोने साची कही, डर कोनी जम रो लात रो। थे ए बातों ध्यान करो तो थोरे जम रो डर है ही कोनी। डर कोनी जम री लात रो, गोविंदो सन्यासी बोले, चेलो निर्मल नाथ रो। अरे सांवरियो मिल जावे ने चोरां को हाची बाट रो। एड़ी।